Mix by Aryam Music Mothai. आयो करोना अरे मुझे जरा काहे न जाते रे मरले सवाल से गले रे घर से बाहर निकला डीजे मनीष रक्सौल सखी कैसे के खर्चानु चली पूरा मचल बाटे खलबली। सखी कैसे के खर्चानु चली पूरा मचल बाटे खलबली हो। लागेला डर सुना हर पहर बाटे सहन धइले। लागेला डर सुना हर पहर बाटे सहन धइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। सखी कैसे के खर्चानु चली पूरा मचल बाटे खलबली। सखी कैसे के खर्चानु चली पूरा मचल बाटे खलबली हो। लागेला डर सुना हर पहर बाटे सहन धइले। लागेला डर सुना हर पहर बाटे सहन धइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। आयो करोना अच्छा रुआ में आ जाइए हो। आयो करोना डीजे मनीष रक्सौल सोची सोची मन जाला घबराई। कहिया ले राम जी बीमारी ई जहाई। अरे मुझे जरा काहे न जाते रे आयो करोना सोची सोची मन जाला घबराई। कहिया ले राम जी बीमारी ई जहाई। लॉकडाउन लागे ई लेली रे जान। सपने देखत रोज होता बिहान। होता बिहान रोज होता बिहान। होता बिहान रोज होता बिहान। केहू न बाड़े सहारा दू दिन से न बा छोटका कहिले। केहू न बाटे सहारा दू दिन से न बा छोटका कहिले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। लॉकडाउन के चलते भतार घरे नहाइले। अरे मुझे जरा काहे न जाते रे मरले सवाल से गले रे घर से बाहर निकला आयो करोना डीजे मनीष रक्सौल
मिले ना काम कौनो खोजत खोजत विजय हारी गईले। मिले ना काम कौनो खोजत खोजत विजय हारी गईले। लॉकडाउन के चलते भतार घरे ना आइले। लॉकडाउन के चलते भतार घरे ना आइले। लॉकडाउन के चलते भतार घरे ना आइले। सखी कैसे के खर्चानु चली पूरा मचल बाटे खलबली। सखी कैसे के खर्चानु चली पूरा मचल बाटे खलबली हो। लागेला डर सुना हर पहर बाटे सहन धइले। लागेला डर सुना हर पहर बाटे सहन धइले। लॉकडाउन के चलते भतार घरे ना आइले। लॉकडाउन के चलते भतार घरे ना आइले। लॉकडाउन के चलते भतार घरे ना आइले। Mixed by Arya Music Recording Studio Mothai।